साहेब जी से आप लोग भजन और प्रवचन सुनल गई कि पियवा गवनवा ले ले जाला बदरी में। कि पियवा ऐसा हमें कि नहीं देखी है कि बदरी बा। अगर पहुना आवा दमाद आवा तो सब कहे कि मौसम खराब बा और ऐजा बिहान ले जइया। लेकिन ये जवन परमात्मा रूपी है यमराज रूपी पियवा हमें ई मानसा खाना बरखा रहे चाहे बदरी रहे चाहे घरे कार बा नाई बा जौने लड़का के शादी बा वही लड़का के लेके चल दी है आ सारा रंग भंग हो जाला। तो पियवा गवनवा ले ले जाला बदरी में। देखिए आप सभी के देख के बहुत मन संतुष्ट बा। काहे से कहीं कहीं देखे पड़ेला कि बड़ी कम सुनवैया रहे आ कहे के पड़ेला कि साधु संते के कोई पूछे आ नाचे नचनिया तो गाँव भर जुटे। साधु संते सुने वाला बड़ी कम ऐसा लक्ष्मणपुर गाँव में जुटल है और वास्तव में जहाँ सुनेला सब वहाँ संस्कार बढ़िया होला। साधु संते के कोई पूछे नाचे नचनिया तो गाँव भर जुटे। नकली फैशन पर रुपया 1000 बा आ धन ये निरंजन तुहारे अजब दरबार बा। कबीर साहब कहते कि अजब दरबार बा। नाची नचनिया तो गाँव भर जुटे। नकली फैशन पर यहाँ तो देखिए आप सब संत महात्मा के दान करता नहीं लेकिन नाच नहीं थे कहे जाने कि 100 रुपया नोटिया निकल जाए पता नहीं चली कितना पैसा बा। लेकिन साधु संत में ना दिया चाहिए। लेकिन वास्तव में यहाँ के लोग बा कि साधु संत के प्रति विसर्दा बा। सोना छोड़ के कोयला कीन आ भला बुरा एको नहीं चीन। जगह जगह ठगवन के लागल बाजार बा आ धन ये निरंजन तुम्हारे अजब दरबार बा। देखी जमाना बहुत कुछ बदल गई बा। पहले खेत कुदारी कोड़ात रहा हर चले लगल हर से ट्रैक्टर आ गई। जवन दौड़ी 2 महीना होत रहा वो 8 दिन में खेत खदर साफ हो जाता है। लेकिन यही में कुछ ऐसा जमाना आ गई बा कि जवन के देख के तकलीफ होला। एक तो ये बदल गई कि पहले घरैया खाना बनावत रहा तो बाहरी लोग खात रह। पहले बारात आवे तो घरे के मेहरारू खाना बनावे आ सब बाहरी लोग खा। अब बाहरी लोग खाना बनावता घरे के आदमी खाता नहीं। पहले बंद बाजा आवे तो बाहर वाले नाचत रहा आ घरे के आदमी तमाशा देखे जाएंगे। माता जी के तरफ से कुछ रुपये का पुरस्कार है संत समाज की तरफ से लाख धन्यवाद। लेकिन अब जवन बाटा कि बाहरे के लोग तमाशा देखा था ना घरवे के लोग नाचता न। इतना जमाना बदल गई। यही पे कहल गई कि देख के कुरीति अब रुतिया भुलाता आ का कोई ये बाबू कोहल न जाता। आल्हा लोरी काइन गवात रहो सगरी आ सावन में गाँव गाँव सुनात रहल कजरी। अब वो जमाना चल गई कि जौन आल्हा लोरी काइन होत रह और बहुत आनंद के चीज रह। आल्हा लोरी काइन गवात रहो सगरी सावन में गाँव गाँव सुनात रहल कजरी। आ अब तक मोबाइल पे डिस्को गवाला आ का कही ये भैया कहल न जाला। आ गाना ते आज के जमाना में का कहे बा। बहुत दिन पहले बलेश्वर यादव गौले कि सीता सावित्री से नहीं कहे मारी आ धर्मेंद्र से एक बार मिला था बलम बेल बाटम सियादा। अब बताए कहाँ सीता कहाँ सावित्री कहाँ अनसुईया। आज ये कहना कि धर्म में सीता सावित्री से नहीं कहे मारी। तो गाना आदमी ऐसा गावता कि जब का कहे बा। तो अब तक मोबाइल में डिस्को गवाला का कही ये बाबू कोहल न जाला। आधा पेट खा के सब रहे निरोग हो आ भर पेट खैले पे धरता रोग हो। पहले के भादों में माघ में कितना घरे उपास हो जा ना भोजन बन पावे ना समय से मिल पावे। लेकिन वो समय के जोहर खा के फांसी दे के ना मरत रह। लेकिन आज पेट भरता बीमारी तो बटली बा लड़का के सब सुविधा बा। लेकिन पता चल कि जा टेरेस कट के मरी गई ओकर अलगे बवाल बा। न खैले कमी बा न पहले कमी बा। लेकिन कुल पहले ना होत रह। आगे कहल गई आधा पेट खा के सब रहे निरोग हो आ भर पेट खैले पे धरता रोग हो। तो गुटका पुकारी और अर्जू चबाला का कही ये बाबू कहल न जाला आ देख के कुरीति अब रीतिये भुलाला। अपने समझ नहीं खे नाई लोग के लाज हो आ दिने पर दिन भैया बिगड़त समाज हो। न लोके रीति देखल जाता न वेदे रीति देखल जाता। अपने मन के कारोबार होता। दिने पर दिन भैया बिगड़त समाज हो आ सही बात कहा तो लोग खिसियाला आ का कही ये बाबू कहल न जाला। तो भाई के भाई पियावा प्रेम देखा। भाई के संगे भाई सत्संग सुने लाई जाई। भाई के संगे भाई भजन गावे नहीं जाई।
ये में बड़ी लाज बा, लेकिन सर्वगद्दी पर भाई के संगे भाई शराब पी You serious? आ कैले भाई बा हम पिया होता नहीं तो के मंदिर में हिंदू जाइए, मस्जिद में मुसलमान जाइए, दोनों ने हिंदू ने मस्जिद में जाइए न मुसलमान मंदिर में जाइए, लेकिन सर्वगद्दी में दोनों एक के संगे जाइए। किसने बोला था? लो सुना क्या? ये भी मेरी गलती है। नहीं भाई मेरी गलती है। नहीं मेरी गलती है। नहीं बाबा नहीं मेरी गलती है यार। उनमें कौनो अंतर नहीं बा, उनमें कौनो भेदभाव नहीं बा। तब भाई के भाई पियावे शराब हो आ लइका पिटाला न पावे किताब हो आ राम समुझ कोहत के मन से कुचाला आ का कही ये भाई कोहल न जाला आ देख के कुरीति अब रीतिये भुलाला। वास्तव में पर विचार करे चाहिए। नहीं आप सब भोला भारती के नाम सुनले हो कब वो अपने कविता में कहला कि बाप बेटा संगमे पियत आना दारू आ गुटका पुकारे अब खाली में हरारू। बाप बेटा संगमे पियत आना दारू आ गुटका पुकारे अब खाली में हरारू आ बेशर्मी में डूबत आ शरीफो घराना। ये भाई ई कैसने आगे जमाना, ये बाबू ई कैसने आगे जमाना। तो देखल जा जमाना हमने से बा, ऐसे हमन के संभाल के रहे के चाहिए, संस्कार से जिए के चाहिए। आप लोग के देख के बहुत मन गदगद बा।